तुलसी संसार में तू कर ले दो काम, एक तो मीठा बोलना और करना परोपकार। हैं ॿ शयूं वॾे। संसार में कर ले वो काम, देने को टुकड़ा भला, लेने को हरिनाम। जगह तुलसी इस संसार में है भांत भांत के लोग, सबसे रिल मिल चालिए जैसे नदियां नीर संजोग। वाह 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 वाह। किते नदियां रो तूं पाणी भेड़ो कर त वही रवानो थे जासे ओ नी के तूं इथ की ले आयो। हाँ की मिले जाए तो आपत में पेरी मिलसो नी तो ओळखसो नी, समझे गयो? के माण्हू तो मिलसो ही नी तो ओळखाण कीअं करे, समझे गयो? जे अगर उन ओळखसो ही नी तो तुम्हारी प्रीत कीअं थियसे? हाँ? त लाज़मी है उठ बेस इंसान है। ज़मानो जाम माण्हुनि खे सेखारे थो, हलण जितो हलसो वधसो करसो। शाह साईं को मार पेट में थोड़ी सिखे आयो। कबीर साहब सब दास्तान ये दुनिया में जा लिधा था। शाह साईं के कि मदन पराए मुल्क में तू एॾी बक न बक, वाह एॾी न कर होद। हा रावल वठंदई रोकड़ो अॻियां हाकिमाणी हक, हा तॾहिं हली मुर्क जॾहिं लेखो इलाही लाल। वाह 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 वाह। मदन पराए ॾेह में हेॾी न कर होद, हा पंजवाल कपिड़ो गॾु न हलंदई गोॾ, अहिड़ी कर का लोड़ जेका कम अचे क़बर में। हा वाह साईं, अहिड़ा ई माण्हू जेका आहिनि। हा साईं, अलाह वारा माण्हू। अलामा इक़बाल कहे न कि अलाह साईं केला नज़र कोन थो आवे, कि कौन कहता है कि खुदा नज़र नहीं आता इक़बाल, एक वो ही तो नज़र आता है जब कुछ नज़र नहीं आता। कि सब संसार समझो सब अलाह है, जेको देखें पियो अलाह ही चए। अलाह कोई बस वे मैनू बेदी खबर न काई, अलाह कोई बस वे मैनू बेदी खबर न काई, जे बेपना मैनू समझ न आवे मैनू लजत अलफ दी आई, ऐं ते गैन दी हिकिड़ी सूरत या गल अलफ समझाई, बुलिया कौल अलफ दे सचे जेड़े करन दिल विच सफाई वे। हवे आप पता री रांद करूं। कबीर साहब की कहे कि दुखी दुखी दो अक्षर कहिए टिकी तीन गुण जान। पता ने पता के रांद करो था पर केड़े नमूने करनी है रांद के, ये केड़ी शय है समझो समझो कि दुखी दो अक्षर कहिए टिकी तीन गुण जान, चौकी चार वेद कहिए पंजी पांच तत्व जान, छठी छह शास्त्र कहिए सती सात गुण जान, अठी आठ कमल कहिए नवला नव द्वार जान, दहला दस प्राण कहिए तो गोला जीव जान, माया तो रानी कहिए, माया तो रानी कहिए मन बादशाह जान, इको तो ओम कहिए कहे कबीरा ऐसो गजीबो खेल जो तेरो जन्म मरण मिट जाए, मिट जाए। बस यदा यदा धर्म से किरणालिन भवति भारत, अभिस्थानम अधर्म से तदा आत्मानम सृजामयम। ते भगवान गीता जी अंदर जब ये बात करी सागी बात, प्रीताणाय साधु नाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे। त धर्म जी हानि थी, अनीति थे, जॾहिं मर्यादा ख़त्म थी जाए तॾहिं भॻवान कहे थो कि हूँ युग युग रे अंदरि प्रगट थे वरी दोबारा सां कम ने सेटिंग करे। कामी क्रोधी लोभी और लालची इनसे भक्ति न होए, भक्ति करे कोई संत सूरमा जो जात वर्ण कुल को। जेरे अॻ में जात पात मत भेद आशय सूर्य पुरुष समझे, जेको मज़बूत दिल रो होसे।